सतनाम श्री वाहिगुरु साहिब जीओ। एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतह। पातशाही 10वीं, कबियो बाच बेनती चौपाई। हमरी करो हाथ दै रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सभै तुम घावहु, आप हाथ दै मोहि बचावहु। सुखी बसै मोरो परवारा, सेवक सिख सभै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहै पिआसा। तुम्हें छाड़ कोई और ना ध्याऊं, जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दै मुझे उबरियै, मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बप धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सब गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर स्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मै मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै, आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महा मूढ़ कछु भेद न जानत। महादेव काऊ कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहिं विव। आपो आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा होवै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्टि दिखाए झंभव, आदि जुगादि सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरणी परे, तिनके दुष्ट दुखित होवै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ, ताके काल निकट नहिं ऐ। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहारो, ताके ताप तनिक मो हरो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं है सरन तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता, ग्रंथ करा पूरन सब भ्राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असिधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बांछित फल पावै सोई, दुख न तिसे ब्यापत कोई। अड़िल। सुनै गूंग जो यह सुरस न पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुर धावई। दुख दरद भव निकट न ते नर के रहै, हूजो याकी एक बार चौपई को कहै। चौपई। संवत 17 सहस भणिजै, अरध सहस गुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, धीर सतधर ग्रंथ सुधारा। सवैया। पाय गए जब ते तुम मरे, तब ते को अंक धरे नहीं आनियो। राम रहीम पुरान कुरान, नेक कहै मत एक न मानियो। सिमृत सास्तर वेद सबै बहु भेद कहै, हम एक न जानियो। श्री असपान कृपा तुमरी, घर मैं न कह्यो सब तोहे बखानियो। दोहरा। सगल द्वार कौ छाड़ कै गह्यो तुहारो द्वार, बाह्य गए की लाज अस गोबिंद दास तुहार। सगल द्वार कौ छाड़ कै गह्यो तुहारो द्वार, बाह्य गए की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह।